Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। रातेन हमार भेनोई केला की खूब काई वेलार माई हमार बाप दादा धन काढे। ओ ये संसारेरे सारू, ये संतानेरे सारू, स्वतःरे छातीर ऊपर जो खरोखर गोळी लिदे गोळी, आणि संतानेरे सारू जो खरोखर पोळी मेलगे, आणि ये जो खरोखर परिवारेर जो एक चारित्र्यवान परिवार, आपण बंजारा समाजेर एक कहावत छ बापदादार, आजेर बाटी सवार सिळे जावछ। आज बांधो ये घर 100 सालेन बोधो वे जावछ। पण ई पिढी, ई बेटी जको पिढी जन्मेर छ। जन दी बेटा, कुणसो किसन? राम किसन। कसा राम? आसाराम। बाल बच्चारो नाम लेताच भगवानेरो नाम आयन चाय मुठेर माई। असे नाम पाडन। आणि आपण जो वजाळो करताय का वजाळो, ये संताने, ये अवलादेरे माई प्रकाशे सरीको वजाळो प्रकाश। आज ये नगरीर जो खरोखर प्रथम नागरिक। काई चावछ येरपेक्षा उजी जो खरोखर। खूप काई जो खरोखर भाग्यवान, आछे पद्धतीने जीवन जगो। आणि जना ये साधू संत लोक राहते ते काई सत्संगेर माई मंत्र मग्न करनाके। हमार परमेश्वर महाराजेर मुंडेर माईती निकळो। अभिजित जी ऍडव्होकेट वकील साहेब, तमार चिरंजीव काई? धन्य छ, धन्य छ। येरपेक्षा मोठो सुख छेनी। जना जो खरोखर ओ भगवानेन प्रार्थना करा, प्रभु बिना कोण साई रा जगेमा, माया बिना कोण साई रे। हे प्रभु बिना कोण साई रा जगेमा। प्रभु बिना कोण साई रा जगेमा। मोतीवाळे बिना कोण साई रा जगेमा। माता पिता बंधु नरसे आपणे ही तेरे। घोडावाळे बिना कोण साई रा जगेमा। परमार्थेरो कोई जाते ने सतगुरु बंद छड़ाए। मोतीवाळे बिना कोण साई रा जगेमा। भवसागरेरो ऊंडो पाणी ग्रहा बेदे माले। आईवाळे बिना कोण साई रा जगेमा। ज्ञान जाजे पतो न गुरु पधारिये, केतन पार ले जाए। मोतीवाळे बिना कोण साई रा जगेमा। सेवा भायारो नाम अमर छ, 84। भीमा चामे बगर कोण साई रा जगेमा। एक जुने गीदेर माई बाई लोक गीत बोलो जो कोणी सांभळा मेलो तो। हा। गळकेरो हासलो देदू वकिलेन, सडालू विरेणान। गळे माईरो हासलो वेचताणी वकिलेन देऊ, पण मारे विरेणान छडान लियू। हा। कुणसे वकिलेन? ये जो खरोखर ये दुनियादारीर माईर कोर्टेर माई छडायवाळ वकील ये। आणि ओ जो खरोखर ये परमार्थेर ये जीवनेन पार लंगारे सारू छडायवाळ वकील ये साधु संत, साधु संतेरो जो खरोखर नाम जो जीवनेरो बेडा पार करच। आणि हाई बेडा पार वेरे सारू हाई सत्संग छ। जो खरोखर के ये संगीतेरे माई अतरा जो खरोखर मग्नता छ की रागी गावे रागिनी तो रोगी कु मिले आराम। जना वो जो खरोखर तालबद्ध स्वरूपेरे माई लेरे सारू भगवान सेवादास महाराज आपणेन भाटार वाजा वजाताणीन ई ज्ञान दिनो आणि ऊ केला क कुण न वजाये वाजा वाजिये, जगदंबा लंगाये सतेरी झाज। हा, एक रंगला भवानी, दुसरो रंगला। जना वो परब्रह्म सेवादास महाराजेर पगे कन प्रार्थना करा, ए प्रभु, हम ई जो खरोखर दासू नायक राठोडेर प्रीत्यार्थ हाई आजेरो सत्संग छ रातेती चालरो जको, जो खरोखर वेवाळो जको अन्नदान छ, येन तारे पगेरे कन जागा द। ए या काळकेतेरी सरळी बांबोळी या। हा, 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 हा। ए या काळकेतेरी सरळी बांबोळी या। अरे! या, स्वर्गेर अमरलोक इच्छा करच। हा। आणि आपणेन यात जो खरोखर नरजन्म मळो, ये मोजन श्वास श्वास। आपण का छा, 15 दनेर जागा पकड लिदो छ, बोलरो पण कोनी, पाणी भी गलारो कोनी, पण भगवान मार्ग मोकळो कर नाकणो। श्वास शिलक रेगे, श्वास शिलक रेगे करताई जो खरोखर तडफरो छ। रातेन महात्माजी केला, प्रत्येकेर शरीरमाई आत्मा छ। आणि जो खरोखर जे आछे काम करगे, जेन महात्मा करताई का छा। आपणे भारतवर्षेमाई दी महात्मान आपण महात्मा का छा, महात्मा गांधी आणि महात्मा ज्योतिराव फुले। हा, कालेन गणपतीर जो खरोखर उत्सव हे, ये टिळकजी की भारत देशेन स्वातंत्र्य मळायरे सारू एक जो खरोखर की समविचारी लोक भळताणी एक जागृती निर्माण करेरे सारू गणपतीर जो खरोखर ये इतिवृत्त स्थापना करेर माई आयरे सारू ब्रिटिश सरकारेरे कनेती जो खरोखर परवानगी लिदो। आज गणपती केवढी जारो छ? उ कशेर सारू गणपतीर हेत काई येतो? आज आपण चारित्र्यहीन बनते जारे छा। आणि जो खरोखर जो चारित्र्य संपन्न छ, हा, देखो, छोटे वयेर माई जो सार्वजनिक देवी, जो खरोखर की रमानंद तीर्थेर जो खरोखर की परमहंसेर जो खरोखर अस्तुरी छ, नरेंद्रेन केलाग बेटा, की म किचनेम छू, चाकू ला द। चाकू देरे वेळान नरेंद्र जो खरोखर वो चाकूर सिंडार सामती पकडतानी गुरुमायेन देरो छ। नरेंद्रेन केलाग बेटा, तू घणो मोटो ई जीवनेर माई, ई सुसंस्कार, आछे संस्कार जो खरोखर तू मन लाग जाय करताई तू स्वतः पकड मेलो छी कन। आणि हायनु जो जीवन जगे छ, वो जगेरे सारू जगे छ, आणि वो लार काईतरी मेलतानी चले गे छ, काईतरी मेलतानी ना। कत देखो दिसने मीठो बोलछ। कत देखो दिसने मीठो बोलछ। मंदिर बनाए। वा, वा, वा। नाये दे जाए। ई जो खरोखर इमारत दखारी छ, येर पायार माई बडे बडे भाटा गडरे छ। आणि ये जो खरोखर पायारे भरेसेर ऊपर इमारत खडी छ, इमारत परिपक्व छ। जो आपण पूर्वज आपणेरे सारू जो खरोखर हित किदे आणि वो हितेरे जो खरोखर की एक आपण अनुकरण करताने आपण ध्यान लगारे छा। देखा, वो बचपणेती जो खरोखर मा बाप के आपणे संतानेरे सारू जो खरोखर धीर गंभीर बनताई जीवन बिताव छ आणि हाई जो खरोखर आज वोर उपकार परत फेर छ। जो खरोखर संतान वोर पुण्याईरे माई जो खरोखर साठावेन चाय करतानी हाई सत्संग आणि जो खरोखर अन्नदान आज जो खरोखर घडारे छ। अब विराम देना कुछ भगवान सेवा दे। काळ प्रत्येकेन जो खरोखर लेरे सारू सावध छ, फक्त जो खरोखर घडी मोजरो छ, घडी वेळ मोजरो छ। आणि वेळ मोजरो छ, आणि वोरे माई जो खरोखर आपणेन जो आयुष्य देमेलो जो भगवान, देखानी कैक फलुत्यार माई चलेगे, फलुत्यार। कैक बापेरे खांदेर ऊपर चलेगे। आपणेन आजेस लगू आयुष्य जो खरोखर देमेलो छ, पछी आयुष्य जो खरोखर आपणेन जर हेत जर करेर विये, तो प्रत्येक श्वासेरो सदुपयोग करतानी आपण अच्छे कामेर माई जर लगाया, तो जो खरोखर आपणे जीवनेरो हित छ, कल्याण छ। देखा शेजारी गामेर माई लंपी आवगी ढोरूर ऊपर। आपणे कानेर ऊपर पेपरेर माई आवगो, आपण मोबाईलेर माई संदेश वाच लिदे, आपण आपणे ढोरूरे सारू इंजेक्शनेर लस जर देनाके, तो आपण ढोर बच जाय। येरे सारू साधू संत केरे छ की जसो पाण्याआधी बांधा पाळ, मरणाआधी जिंका काळ। आणि येरे सारू जो खरोखर जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। बोला। हा, हा। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। हा, हा। हे बोला राम, राम कृष्ण हरी जय जय राम। हा, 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 हा। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। हा, हा, हा। जय जय राम, हरी सेवा। वा, वा, वा। जय जय राम, राम कृष्ण हरी सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, हरिभक्त पारायण छगन महाराज इंदू सामुती 101 रुपया, प्रकाश देसवाडे 101, रोहिदास अमृत चव्हाण इंदू सामुती 51 रुपया, देवीचंद पवार काकडा तांडा इंदू सामुती 51 रुपया, शंकर सोमाळे इंदू सामुती 101 रुपया, आत्माराम जाधव वाडोना इंदू सामुती 51 रुपया, प्रकाश चव्हाण कुंभेफळ इंदू सामुती 51 रुपया, निवास राठोड ब्रह्मनाथ तांडा इंदू सामुती 51 रुपया, ताराचंद रामधन पवार इंदू सामुती 101 रुपया, नरहरी फुला राठोड इंदू सामुती 51 रुपया, प्रकाश रामकिशन राठोड सरपंच इंदू सामुती 101 रुपया, सुभाष धेनाडे इंदू सामुती 51 रुपया, विठ्ठल धेनाडे रायसन दकानदार इंदू सामुती 501 रुपया, सुनील बळीराम राठोड इंदू सामुती 101 रुपया, रामेश्वर शंकर आडे इंदू सामुती 51 रुपया, अंबादास बाबू राठोड इंदू सामुती 21 रुपया, वीर नवनाथ राठोड इंदू सामुती 51 रुपया, मोतीराम जाधव खडकी तांडा इंदू सामुती 21 रुपया, उत्तम पवार येवल पिंपरी इंदू सामुती 21 रुपया, रमेश आडे परतवाडी इंदू सामुती 21 रुपया, कृष्णा विठ्ठल राठोड इंदू सामुती 51 रुपया, माणिक आडे गुळखंड तांडा इंदू सामुती 101 रुपया। धन्यवाद। हा, एर सातोसात शोभाबाई ताराचंद पवार पोती इंदू सामुती 51 रुपया, बेबीबाई कैलास आडे पोती इंदू सामुती 50 रुपया, अंजना निवास राठोड पोती इंदू सामुती 50 रुपया, उषा प्रदीप आडे पोती इंदू सामुती 50 रुपया, इंदू गोरख पवार राहणार सावरगाव हा इंदू सामुती 50 रुपया, कविता माणिक आडे राहणार गुळखंड तांडा इंदू सामुती 51 रुपया, सविता माणिक आडे राहणार गुळखंड इंदू सामुती 51 रुपया, सुरेखा एकनाथ राठोड नाथसून एर सामुती 50 रुपया, पूजा प्रकाश राठोड नाथसून एर सामुती 50 रुपया। धन्यवाद। हा, एर बाजेर माई हमारे।